प्यारा ॿारो अस्सलाम वालेकुम। अॼु जी असांजी कहाणी जो उन्वान आहे त जिते लोभी हुजनि उते ठोगी बुख न मरनि। लोभी माना लालची ऐं ठोगी माना ठगण वारो, धोखो ॾियण वारो। यानी जिते लालची माण्हू हूंदा उते जेके ठग आहिनि, धोखेबाज़ आहिनि, उहे बुख न मरंदा। लालची माण्हू पंहिंजी लालच जे करे नुक़सानु खणंदो ऐं जेको धोखेबाज़ माण्हू आहे, जेको ठग आहे, उहो उन लालची माण्हू जे लालच मां फ़ाइदो खणंदो। त कॾहिं बि इहा हरकत न करणु घुरिजे। सो अॼु जी कहाणी हिकिड़ी अहिड़ी ॻाल्हि जे बारे में आहे, लालच जे बारे में आहे। ऐं ॿी ॻाल्हि त वॾड़ा असांजा सियाणा इहो बि चई विया आहिनि त जेको अध खे छॾे सॼे ॾे भॼंदो आहे, उनखे अधु त सॼो त न मिलंदो आहे, पर उन अध खां बि वेंदो आहे। त यानी लालच त बिल्कुलु बि न कजे। जेको कुझु तव्हां वटि हुजे उन ते सब्र शुकुर कजे। सो हिकिड़ी माई हूंदी हुई, उनजो नालो हो गुलबानो। उहा ॾाढी लालची माई हूंदी हुई। उहा चाहींदी हुई त जल्दी सां अमीर थी वञे, उनखे ॾाढो पैसो हुजे, उनखे ॾाढा ज़ेवर हुजनि, सोन हुजनि। सो ॿिया सभु उनखे झलींदा त ईअं न थींदो आहे। पैसा ऐं सोन जेको न महिनत सां मिलंदा आहिनि, उनजे लाइ जिदोजहद कबी आहे, कमाइबो आहे त हासिलु थींदा आहिनि। उहा हर कंहिंखां इहो पुछंदी, को जादूगर हुजे, को अहिड़ो माण्हू हुजे जेको मूंखे को अहिड़ो जादू करे जो मूंखे इलाही सारा पैसा जेके आहिनि मिली वञनि, या मुंहिंजो जेका ज़ेवर आहिनि, सोन आहिनि, उहे इलाही वधी वञनि। सो हिनखे हर को झलींदो रहंदो त तूं इहा लालच न कंदी कर, तोखे ज़रूरु कंहिं ॾींहुं नुक़सानु थींदो। सो हुन छा कयो, हिकिड़े ॾींहुं आस्ते आस्ते इहा ॻाल्हि जेका हुई हिनजे पाड़े में सॼे आसपास फैलिजी वई त भई एॾी लालची आहे, हर कंहिंखां पुछंदी को अहिड़ो माण्हू आहे जेको मूंखे जादू करे पंहिंजा पैसा ऐं ज़ेवर वधाए ॾे। इहा ॻाल्हि फैलिजी वई। सो हिकिड़े ॾींहुं हिनजे घर में हिकिड़ी ॿ मायूं आयूं। उन्हनि मायुनि हिनखे चयो त असां मुसाफ़िर आहियूं, परे खां पंधु करे आहियूं, सेकी पियूं, असांखे थोरो पाणी पीआर। हिन मायुनि खे पाणी पीआरियो। मायूं हुयूं असल में, उहे धोखेबाज़ ठग हुयूं। उन्हनि ख़बर ई हीअ लालची आहे। गुलबानो त सम्झो त हीअ आयूं पाणी पीअंदियूं। उन्हनि खे पाणी वाणी पीआरे हुननि खां पुछी, तव्हांखे अहिड़े माण्हू खे सुञाणो थियूं जेको मूंखे पैसा या ज़ेवर जेके आहिनि जादू जे ज़ोर ते ॿीणा करे ॾे, वधाए ॾे। हुननि चयो त हा, असां पाण वञूं ई अहिड़े माण्हू ॾे थियूं जेको इहो कमु कंदो आहे। असां पंहिंजा थोरा पैसा खणी आयूं आहियूं, थोरो असांखे सोन बि आहे, उहो असां खणी था वञूं, उहो असांखे जादू जे ज़ोर ते डबल करे ॾींदो, वधाए ॾींदो, ॿीणो करे ॾींदो। सो हिन खे चयूं त हल तूं बि असां सां, तोखे वठी था हलूं, तूं बि पंहिंजो सोन पैसा खण। हिन चयो त न, मूंखे घर मां त इजाज़त कोन मिलंदी, किथे बि वञण जी, मां ईअं वञी नथी सघां। सो उन्हनि चयसि त का ॻाल्हि न आहे, तूं पंहिंजो सोन ऐं पैसा असांखे ॾे। सो असां सुभाणे वरी हितां ई गुज़रंदियूंसीं, असां पंहिंजा पैसा बि डबल कराईंदासीं, ॿीणा कराईंदासीं, तुंहिंजा पैसा बि असां ॿीणा कराईंदासीं, तुंहिंजो सोन बि जेको आहे ॿीणो थी वेंदो। सो हिन पंहिंजा सॼा पैसा ऐं सोन कढी उन्हनि खे ॾिनो ऐं उन्हनि खां नाला वाला पुछियईं। उन्हनि मायुनि पंहिंजा नाला ॿुधायसि ऐं चयूंसि असां सुभाणे हिन ई टाइम ते हितां गुज़रंदियूंसीं, तुंहिंजो जेको बि सामान हूंदो असां तोखे ॾेई वेंदासीं। जॾहिं सुभाणे थी, उहो टाइम गुज़री वियो, सॼो ॾींहुं गुज़री वियो, ॿियो ॾींहुं बि गुज़री वियो, उहो मायूं त आयूं कोन। उहे त मायूं लालची हुयूं, हुनखे ठगी वयूं। हीअ लालची हुई गुलबानो, हू मायूं ठग हुयूं। उहो हुनखे धोखो ॾेई हिनजी लालच जो फ़ाइदो वठी हिनजो सॼो सोन ऐं हिनजा पैसा खणी वयूं। पोइ त अचे हीअ रोइणु शुरू थी वई। घर वारनि हिन खां पुछो छा थियो, त हुननि खे ॿुधाईं त हीअं ॿ मायूं आयूं हुयूं, हुननि मूंसां वाइदो कयो त मूंखे पंहिंजो सोन ऐं पैसा जेके आहिनि उहे वधाए ॾींदियूं। सो त आयूं कोन। हुननि चयसि त उहे त वयूं, हाणे ईंदियूं ई कोन, छो त ईअं थींदो ई कोन्हे दुनिया में। कोई अहिड़ो जादू न आहे जंहिंसां तव्हांजा पैसा या तव्हांजा ज़ेवर वधी वञनि, इलाही थी वञनि। हिकिड़ो ई जादू आहे दुनिया में, दौलत हासिलु करण, उहा महिनत। जेको महिनत कंदो, जेको कमाईंदो, जेको ईमानदारी सां राति ॾींहुं जिदोजहद कंदो, उहो ई अमीर थींदो। ईअं अमीर न थिबो आहे। इहे नंढा नंढा ग़लति रस्ता अख़्तियार करे माण्हू नुक़सानु ई खाईंदो आहे, धोखो खाईंदो आहे। सो उहा रोईंदी रहिजी वई ऐं आईंदा जे लाइ वाइदो कई, मां तौबा कई, जेको नुक़सानु थी वियो उहो त हाणे पूरो न पियो थी सघे। सो तव्हां बि इहा ॻाल्हि सम्झी वठो त कॾहिं बि दुनिया में अहिड़ो को मैजिक, अहिड़ो को जादू न आहे जेको माण्हू खे अमीर करे। अमीर सिर्फ़ु इंसानु पंहिंजी क़ाबिलियत जे ज़ोर ते, पंहिंजी महिनत जे ज़ोर ते थींदो आहे। जेके पढ़ंदा, इल्मु हासिलु कंदा, हुनरु सिखंदा, महिनत कंदा, उहे कामयाबु थींदा, उहे अमीर बि थींदा, ख़ुशहाल बि थींदा। ठीकु आहे। सो कॾहिं बि अहिड़ी हरकत न कजे जंहिंमां नुक़सानु पइजे। कॾहिं बि लालच न कजे। अलाह साईं जेको ॾिनो आहे उन ते सब्र शुकुर कजे, ख़ुशि थिजे ऐं जेकॾहिं घणो हासिलु करिणो आहे त घणी महिनत कजे। ठीकु आहे। सो हाणे असां पढ़ूं था अॼु जो बैत। अॼु जो असांजो बैत आहे, बैत जो उनवान आहे कैंची। कैंची ख़बर आहे न, अम्मा वटि हूंदी आहे न घर में सभिनी वटि। सो कैंची ॾिसो, ॾाढो मज़े जो बैत आहे ऐं मुंहिंजो फेवरेट आहे। मुंहिंजो पसंदीदा आहे। मां त पाण लिखियो आहे, मूंखे त सभु बैत वणंदा, पर हीअ मूंखे ॾाढो वणंदो आहे। कैंची ॾाढी कम जी शइ आहे। कैंची हर हंधि ज़रूरत आहे जंहिंजी, हर कंहिं घर में हूंदी आहे, साथ सभिनि जो ॾींदी आहे।
अम्मा हिन सां कपिड़ा कटे थी, पोइ असांजे लाइ सिबे थी, दर्जीअ सां बि गॾु रहे थी, उनजो समूरो कमु करे थी। हीअ हजम जो सहारो आहे, हिन ते ई संदसि गुज़ारो आहे। मालीअ जो कमु कोन थिए हा, कैंची हिन वटि जे न हुजे हा। हाणे त रंधिणे में बि रहे थी, सावा धाणा मिर्च कटे थी, हथ सड़ण खां हीअ बचाए, अमड़ खे थी आराम पुॼाए। मोचीअ वटि मौजूदु हुजे थी, पेर ढकण में मदद करे थी, ॿार बि हिन सां कागज़ कटिन था, नवां नवां पोइ हुनर सिखनि था। कैंची जग में जे न हुजे हा, कीअं पोइ पंहिंजो कमु थिए हा। ॾिसो केॾी कम जी शइ आहे। हा, त हिकु त सभिनी घर में हूंदो आहे, अम्मा सिलाई कंदी आहे, कपिड़ा कटींदी आहे, सिबंदी आहे, दर्जीअ वटि कैंची हूंदी आहे, हजम वटि कैंची हूंदी आहे जंहिंसां उतां जा वार कटींदो आहे। माली जेको बाग़ में कमु करे थो, उन वटि हिकिड़ी प्लांट्स ॿूटनि कटण जी कैंची हूंदी आहे, गाह कटण जी कैंची हूंदी आहे, ऐं बुर्ची खाने में कैंची हूंदी आहे जंहिंसां असां मिर्च ऐं धाणा कटींदा आहियूं। अॼुकल्ह उहे बि मिलनि थियूं बाज़ारि में। उन सां असांजा हथ जेके आहिनि मिर्च कटण सां उहे सड़ंदा आहिनि, छुरी सां कटींदा आहियूं, पर कैंची असांखे फ़ाइदो थी ॾे। ऐं उनखां सवाइ मोचीअ वटि कैंची हूंदी आहे जंहिंसां उहो कटींदो आहे पंहिंजो चमड़ो ऐं पोइ जुतियूं ठाहींदो आहे। ऐं ॿार हुनर सिखंदा आहिनि, नवां नवां पेपर कटिंग कंदा आहिनि, कागज़ कटींदा आहिनि, डिज़ाइनूं सिखंदा आहिनि। सो जेकॾहिं हिन दुनिया में कैंची न हुजे हा त असांजा त सॼा ई कम रहिजी वञनि हा। हर माण्हू खे हर हंधि कैंची कमु थी अचे। सो कैंची वॾी कम जी शइ आहे। सो मूंखे उमेदु आहे त तव्हांखे इहो बैत वणियो हूंदो ऐं तव्हांखे कैंची जी अहमियत ख़बर पई हूंदी, ऐं तव्हांखे अॼु जी कहाणी बि वणी हूंदी। त लालच न करणु घुरिजे कॾहिं बि, ऐं अॼु जो पहाको बि तव्हांखे चङी तरह सां सम्झ में आयो हूंदो। सो इनशाला वरी कंहिं ॿिए दफ़े कंहिं ॿी कहाणी सां असां वरी मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह भाई।